लखन सिया राम। हो राजा रामचंद्र की जय। आव आदरणीय सुनी समाज, आज परशुराम जी महाराज आए हे, कोई कारण विशेष आए हे, ओकर आगमन इसने नहीं होय। काकरो यहाँ कोनो महाराज आत हवय, तो याद रखू, अइसने नहीं आए, फोकट के बइठे बर, गोठियाए बर नहीं आए, वहाँ कोई कारण विशेष से आथे। अरे आज एक कारण हो हवय, वही कारण से आए हवय। अब वो कारण का हरे? तो कारण सिर्फ एक ठन हरे, भगवान जो देवों के देव महादेव, कालों के काल महाकाल, के आज धनुष भंग होइस हवय, धनुष टूटिस। अउ जइसे ही आज धनुष भंग होइस हवय, सुनिस हवय, अउ आज ओकरे कारण उठ करके वो यहाँ आए हे। अच्छा, मैं पूछत रहेंव, धनुष ला कोन तोड़िस करके? कोन तोड़िस हे? जोर से आवाज आना चाहिए। मैं नहीं तोड़े हूँ, ऐसे वाला नहीं। कोन तोड़िस भगवान शंकर के धनुष ला? राम ना? हाँ, तो काबर आराम से कहाथव, जोर से बोलो, टन्नक आवाज में बोलो। कोन तोड़िस? राम। इसने एक ठन गांव पूछेन हमन ह, त सब चुप हो जा रहा हे, कोई चिटोपोट नहीं करे, जानो मानो ओमन जानबे नहीं करे तइसे। अइसने एक ठन गांव में कलेक्टर जी गिस हवय अउ उहाँ स्कूल रिहिस हवय, ध्यान दे करके सुनहू। अब कलेक्टर गिस एक ठन स्कूल में, मिडिल स्कूल में चेक करे बर, अउ जइसे ही चेक करे बर गिस हवय, तो आज सब झन एकदम ड्रेस व्रेस पहिन के एकदम तैयार हो करके आए हे। काबर कलेक्टर आही कहिके, मंत्री आही कहिके, जानथे नहीं, पहिले तैयारी हो जा रहिथे। आज कलेक्टर आही कहिके पूरा स्कूल भर सब झन अनुशासन में हे, नियम में हे। अउ जइसे ही आदरणीय सुनी समाज, आज कलेक्टर आइस हवय, तो कलेक्टर एक ठन क्लास में घुसिस अउ सातवीं कक्षा में घुसिस। सातवीं कक्षा में जइसे ही घुसिस हवय, अउ उहाँ घुसिस हवय, तहन फेर कलेक्टर साहब कथे, "लइका हो, तुमन कोन से क्लास में हो?" लइका मन कथे, "सातवीं।" एक झन हाँसत, "कलेक्टर ला अतको पता नहीं हे रे," कहत। "कलेक्टर ला अतको पता नहीं हे, सातवीं कक्षा में आ गे, हमी मन ला पूछत कोन से क्लास में हो।" इही हरे कलेक्टर, एकर ले अच्छा मैं बन जरितेंव कहत एक झन। अब आज जइसे ही देखो, जइसे ही पूछिस ओकर बाद कलेक्टर कथे, "अच्छा बात हे, मैं एक ठन प्रश्न पूछना चाहत हूँ," कथे। अब आज प्रश्न पूछिस, जइसे ही प्रश्न पूछिस, "पृथ्वी गोल क्यों है?" कोई चिटोपोट नहीं कर सकिस। कलेक्टर सोचथे बहुत हार्ड क्वेश्चन हो गे हे। तो कलेक्टर हा पूछिस, "ले ठीक हे, एक ठन प्रश्न मैं पूछत हूँ, बताओ भगवान शंकर के धनुष ला कोन तोड़िस?" कथे। कोन तोड़िस? ओ तुमन कहत हो, उहाँ के मा कोई नहीं किहिस। एक झन लइका ल खड़ा करिस, "ए बेटा बुधारू, खड़ा हो रे," कथे। "खड़ा हो।" तुहर मन के थोड़ी ना हे, भगवान के किरपा हे, तुहर मन के नी ना हे ददा। ए तबला जतना के नी बजात, ततना दे बजात आगू में बइठे ते हा। जतना एकर हाथ में पाउडर नी लगे होही, ततना ओकर हाथ में लगे, वो चूना सही दिखा देत हाथ में तोर। दूनों हाथ से बजात हो। तो इसने होना चाहिए लइका मन ला। ए मन हमर भविष्य हे, कोनो ए मन कथा नी सुनही त अउ कोन सुनही? सही बात हे ना भाई? अउ कोनो जागे के शौक नहीं रहे, लेकिन ए मन मस्त रामायण के नाम में जागे हे। एक बार जोरदार ताली होना चाहिए हमर नान नान भाई मन बर। आदरणीय सुनी समाज, अब बुधारू खड़ा करिस, बुधारू पूछथे, "बता बेटा, भगवान शंकर के धनुष ला कोन तोड़िस?" त वो कथे, "मैं त नहीं जानव गा, काबर मैं एकदम सिधवा लइका हूँ, पूछ ले सब झन से।" "ते शंकर भगवान के धनुष ला कोन तोड़िस कथस?" "मैं आज तक वो धनुष ला देखे नहीं हूँ, कइसने दिखथे तेला, तो तोड़ना दूर के बात हे," कथे। "हाँ ले चल, कोई बात नहीं, तोला काकरो ऊपर शक हे?" वो कथे, "हाँ, हमर क्लास में एक झन बिकट के उतलइन लइका हे।" "काय नाम हे?" "टार्जन," कथे। "टार्जन नाम हे, उही तोड़े होही पक्का," कथे। अब ओला खड़ा करिस हवय, "ते टोरेस बेटा धनुष ला?" ओ बेचारा करा रोवासी जी आगे, कथे, "मैं काहीं नहीं करे रहूं, सब झन मोहिल कथे।" अब रोए ल धर लिस गा। "मैं आज तक वो धनुष ला देखे तको नहीं हों, सब झन मोरे नाम लेथे।" रोए ल धर लिस। अब कलेक्टर कथे, बहुत सीरियस हो गे लइका, ओला बइठारिस। अब ओकर बाद टीचर ला कहिथे, "तुहर क्लास के लइका मन ला पता नहीं धनुष ला कोन तोड़े हे ते?" त टीचर तको काय कहिथे जानथा? अउ प्रिंसिपल जानही, प्रिंसिपल ला जाके पूछना कहिथे। अब प्रिंसिपल कर भेजिस गा जैसे ही, अब प्रिंसिपल कर गिस हवय, तो प्रिंसिपल ला कहिथे कलेक्टर हा, "बड़ा अजीब बात हे जी, तुहर लइका मन ला पता नहीं कि भगवान शंकर के धनुष ला कोन तोड़िस ते हा।" त प्रिंसिपल काय किहिस जानथा? प्रिंसिपल कहिथे, "तोड़ दिस होही, तोड़ दिस होही जी, लइका ताय बिकट उतलइन रहिथे लइकापन में, महू रहे हंव, मैं कई ठन धनुष ला तोड़ देंव, ते काय कहिथस?" कलेक्टर चुपचाप सुनत रहे। त मड़ई में एक ठन अउ धनुष मिलथे, जानथा नहीं? कोन कोन तोड़े हो उसने ला? ओ ते सब में आगू हस भाई, तोर बारे में काय कहे ना? तो कहा, "मैं कई ठन धनुष ला तोड़े हंव, हमर लइका मन तको उतलइन हे।" अब प्रिंसिपल कहिथे, "अब तोड़ दिस होही, तोड़ दे रहन दे, जो भी भरपाई होत होही, जो भी खर्चा होत होही, मैं वो खर्चा ल कर दूहूं, मैं भरपाई कर दूहूं, लेकिन मोर लइका मन बने हे गा," कहिथे। तो अइसन अइसन तो हे। मोर कहे के बस ये भाव हे कि आजकल के लइका मन ला, अभी ये जो लइका हमर भविष्य कहाथन ना, अभी के लइका मन ला ये पता नहीं हे कि भगवान शंकर के धनुष ला कोन तोड़िस। कई झन ला पता नहीं हे। आप मन तो राम कथा सुनत हो त पता हे, अउ जे मन नहीं सुनत हवे ते मन ला काय जाने हे। ओमन ला ओकर दादी दादा, ओकर माता पिता खुदे कथा नहीं सुनाए हे, भगवान शंकर के धनुष ला कोन तोड़िस तेला। आदरणीय संत समाज, वैसे तो 10,000 राजा आए रहिस हे, अउ 10,000 राजा आए रहिस हे तो धनुष ला कोई नहीं तोड़ सकिस। अउ धनुष ला कोई तोड़िस हवय तो केवल अउ केवल एक झन हरे, अउ वो कोन हरे? भगवान राम। आदरणीय संत समाज, वो धनुष ले देख टूटे हे ना, राम से ले देख नहीं टूटे हे। वो दूसरा मन तोड़े के प्रयास करिस, तिकर मन से टूटबे नहीं करिस। अउ माँ जो सीता हे, ते प्रार्थना करिस भगवान भोलेनाथ अउ माँ पार्वती से कि हे माँ पार्वती, आप मन से एक ठन प्रार्थना हे। वैसे तो हर कुंवारी लड़की उपवास रहिथे 16 सोमवार, रहिथव ना बहिनी? नहीं रहन कहिथे। पांच ठन? अच्छा, हाँ। मैं रहिबे नहीं करे, का कहत हे? तो कई झन मन पांच सोमवार रहिथे, 16 सोमवार रहिथे। माँ जानकी जो हे, एक दिन पार्वती माता के पूजा के लिए गिस, अउ जैसे ही पूजा के लिए जात रहे, तो वाटिका में देखिस भगवान राम ला, अउ राम ला जैसे ही देखिस, पार्वती माता के पूजा करते हुए किहिस का कि हे माँ पार्वती, मैं आप मन के पूजा करत हूँ, प्रार्थना करत हूँ आप मन से, मोर यदि कोई पति बने तो केवल अउ केवल इही बने। कोन हा? जेला मोर आँख देख डरे हे अउ जे मोर मन मंदिर में बसे हे, बस वही मोर पति बने। जेला सब झन मर्यादा के पुरुषोत्तम कथे, राम कथे, बस वही मोर पति बने कथे। अउ वाकई म आदरणीय संत समाज, उही समय देखो, माँ पार्वती जान डरिस कि एला सिर्फ राम चाहिए। हमरो मन के ही सिद्धांत होना चाहिए, होना चाहिए नहीं बहिनी हो? तोहू मन कहे करो का, मोला सिर्फ राम चाहिए, बस बात खत्म। तभी एक ठन वीडियो आए रहिस हे, मोला सिर्फ लड़का चाहिए, बात खत्म। घर के मन कहत, गाय चराय ल जाथे बेटी, तो कहत, मैं नहीं जानंव, उही चाहिए बस। तो मैं निवेदन करत हूँ अइसने बहिनी मन से, सबसे, ओ महंगा गाड़ी में घूमत हे, बुलेट गाड़ी में फट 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 घूमत हे, अउ हेयर स्टाइल ओकर अटंग बटंग जटंग हे, हार्वेस्टर असन अइसे अइसे कटिंग हे, त ते कोनो उहीच ला देख के कोनो कहि डरेस इही चाहिए बस करके, त उसने में हमर हित नहीं हो सके। माँ जानकी जैसे एक लक्ष्य रखो, माँ सीता जैसे एक लक्ष्य रखो, अउ वो लक्ष्य में कहो का कि मोला सिर्फ राम चाहिए बस। आज माँ जानकी वही किस अउ धनुष भी केवल अउ केवल राम के हाथ से टूटिस। आज जैसे ही धनुष टूटिस हवय अउ धनुष जैसे ही टूटिस, एक विशाल आवाज आइस हवय। अउ आज जैसे ही आवाज आइस हवय, एक विशाल आवाज, अउ पूरा पृथ्वी मंडल में आवाज गूंजिस। अउ जैसे ही आवाज गूंजिस हवय, भृगु नंदन जो परशुराम जी महाराज हे, ते अपन स्थान ले खड़ा होइस अउ खड़ा हो करके ओ आवाज ला हटाइस, जे तहन ले वो धनुष टूटिस। आज जैसे ही वो धनुष टूटिस हवय, परशुराम आइस, अउ परशुराम आज आकर के यही तहकीकात करत हे कि भगवान शंकर के धनुष ला कोन टोरिस करके। अउ यही प्रश्न के कारण आज ओला क्रोध आत हवय। आव चलथन एक भजन। बोलिए भोलेनाथ शिव शंकर की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।